शिवसहस्रनाम स्तोत्रम्। शिवसहस्रनाम स्तोत्रम्। ओम शिवाय नमः। ओम शिवाय नमः। ओम शिवाय नमः। ओम पूर्वपीठिका। वासुदेव उवाच तदस प्रयतो भूत्वा मम तात युधिष्ठिर प्राञ्जलि प्राह विप्तर्षि संग्रहमादितः त्वमन्युवाच ब्रह्म प्रोक्तै ऋषि प्रोक्तै वेदवेदाङ्गस्तवैः सर्वलोकेषु विद्यातं स्तुत्यं स्तोष्यामि नामभिः महद्भिः विहितैः सद्यैः विद्यैः सिद्धैः सर्वार्थ साधकैः ऋषिणा तन्त्रिणा बद्ध्या कृतैर्वेद कृतात्मना तथोक्तैः साधुभिः ख्यातैः मुनिभिः तत्त्वदर्शिभिः सवरं प्रथमं स्वस्यं सर्वभूतहितं शुभं त्वयि सर्वत्र जगति ब्रह्मलोकवधारितैः सत्यैस्तत्परमं ब्रह्म ब्रह्म प्रोक्तं सनातनं वक्षे यदुकुलश्रेष्ठ शृणुस्वावहितो मम परयैनं भवं देवं भक्तस्त्वं परमेश्वरम् तेन ते श्रावयिष्यामि यत्तत् ब्रह्म साधनं न शक्यं विस्तरात् कृष्णं वक्तुं सर्वस्य केनचित् युक्तेनापि विभूतिना मबिवर्ष सदैरपि यस्यादि मध्यमन्तं च सुरैरपि न गम्यते तस्तस्य संज्ञात् वक्तुं पुरान्तात् येन माधव किं तु देवस्य महतः संक्षिप्तार्थपदाक्षरम् शक्ति तच्छरितं वक्ष्ये प्रसादात् तस्य धीमतः अप्राप्यतो तदोऽनुज्ञा न शक्यं स्तोतुमीश्वरः यथा तेनाम्यनुज्ञात ततो वै च तथा मया अनादिनिधनस्याहम् जगद्योनेर्महात्मनः ताभ्यां किञ्चित् समुद्देशं वक्ष्यां व्यक्तयोनिनः वरदस्य वरेण्यस्य विश्वरूपस्य धीमतः शृणु नाम्नां जयं कृष्ण यदुक्तं पद्मयोनिना वसनाम सहस्राणि यान्त्याः प्रति पितामहः तानि निर्मद्य मनसा दग्नो कृतमिवोद्धृतम् गिरेसारं यदा हेम पुष्पसारं यदा मधु कृदासारं यदा मण्डस्तदैतसारमुद्धृतम् सर्वपापापहमिदं तदुर्वेद समन्वितं प्रयत्नेनादिगन्तव्यं राज्यं च प्रयतात्मना माङ्गल्यं पौष्टिकं चैव प्रक्षोभ्नं पावनं महते इदं भक्ताय धातव्य श्रद्धदानास्तिकाय च आश्रदनानरूपाय नास्तिकाय चिदात्मने यश्चाभ्यसूयते देवं कारणात्मानमीश्वरं स कृष्ण नरकं याति सः पूर्वै सहात्मजै इदं ध्यानमिदं योगमिदं ज्ञेय न ज्ञेय मनोत्तमम् इदं जप्यमिदं ज्ञानम् रहस्यमिदमुत्तमम् किं ज्ञात्वा अन्धकालेऽपि गच्छेद परमां गतिं पवित्रं मङ्गलं वेद्यं कल्याणमिदमुत्तमम् इदं ब्रह्मा पुरा कृत्वा सर्वलोकपितामहः सर्वस्तवानां राजते दिव्यानां समकल्पयते तथा प्रकृति चैवाय ईश्वरस्य महात्मनः तव राज इति ख्यातो जगत्यमरपूजितः ब्रह्म ब्रह्म लोकादयं स्वर्गे तव राजो वरादिदत्तः यदं यदस्तन्ति पुरा प्राप तेन तन्ति कृतो भवते स्वर्गा चैवात्र भूलोकं तन्विनास्त्यवधारितः सर्वमङ्गलमाङ्गल्यं
सर्वपाप प्रणाशनम जगदिस्ते महाबाहो तवानामुत्तमं स्तवं है ब्रह्म नामपि यत् ब्रह्म परानामपि यत् परं है तेजसामपि यत् तेजस् तपसामपि यत् तपः सान्तानामपि यः सान्तो युधीनामपि यः युधिः दान्तानामपि यो दान्तो धीमधामपि याचतीः देवानामपि यो देव ऋषीणामपि यत् ऋषिः यज्ञानामपि यो यज्ञः शिवानामपि यः शिवः रुद्राणामपि यो रुद्रः प्रभवतामपि योगिनामपि यो योगी कारणानां च कारणम् यतो लोका सम्भवन्ति न भवन्ति यद पुनः सर्वभूतात्मभूतस्य अरस्यामिद तेजसः अष्टोदरसहस्रं तु नाम्ना सर्वस्य मे शृणु यश्रुत्वा मनोजव्याघ्र सर्वान् कामानवाप्स्यसि ध्यानं शान्तं पद्मासनस्थं शशिधर मुकुटं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं शूलं वज्रं च खड्गं परशुभमभयं दक्षभागे वहन्तं मातुं पासं च दण्डां प्रलय उदवहम् आङ्कुशं वामभागे नानालङ्कारयुद्धं स्फटिकमणिनिभं पार्वतीशं नमामि स्तोत्रम् ॐ शिरस्तानं प्रभुर्भीम प्रवरो वरदो वरः सर्वात्मा सर्वविद्यातः सर्वकरो भवः जडी शर्मी शिखण्डी च सर्वांग सर्वभावनः हरश्च हरिणाक्षस्य सच्च सर्वभूत हर प्रभुः प्रवृत्तिश्च निवृत्तिश्च नियत शाश्वतो ध्रुवः श्मशान वासी भगवान् कचरो गोचरो धनः अभिवाद्यो महाकर्म तपस्वी दूध भावनः उन्मत्त वेश प्रच्छन्न सर्वलोक प्रजापतिः महारूपो महाकायो वृषरूपो महायशाः महात्मा सर्वभूतात्मा विश्वरूपो महाहनुः लोकभालोऽन्तर्हितात्मा प्रसादो हयगर्धभिः पवित्रं च महां चैव नियमो नियमाश्रितः सर्वकर्म स्वयंभूत स्वयंभूत आदिरादिकरो निधिः सहस्राक्षो निशालाक्ष सोमो नक्षत्र साधकः चंद्र सूर्य शनि केतु गृहो गृहपतिर्वरः रत्रया नमस्कर्ता गृहभानात्मनो नगः आद्यन्तलय कर्ता च महातपा घोरतपा अदीनो दीन साधकः संवत्सर करो मंथ समानं परमं तपः योगी योज्यो महावीजो महाबीजो महारेता महाबलः सुवर्णरेता सर्वज्ञ सुबीजो विजीव वाहनः दशबागोस्त्वनिर्विमिषो नीलकण्ठ उमापतिः विश्वरूप स्वयं श्रेष्ठो बलवीरो बलोगनः गणकर्ता गणपतिः दिक्वासा कामयेव च मन्त्रवित् परमो मन्त्रः सर्वभावकरो हरः कमण्डलोदरो धन्वी बाणहस्त कपालवान् असानी सदग्नि गङ्गी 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 पट्टिसी सायुधी महान् सुहस्र सुरूपश्च तेजस्तेजस्करो निधिः उष्णीषी च सुभस्रश्च बुधग्रो विनदस्तथा दीर्घश्च हरिकेशश्च सुदीर्घ कृष्ण एव च मृगालरूप सिद्धार्थो मुण्ड सर्वशुभङ्करः अजश्च बहुरूपश्च गन्धधारी कबर्कबत्यपि ऊर्ध्वरेता ऊर्ध्वलिङ्ग ऊर्ध्वसायी नभस्थलः जडी क्षीरवासा च रुद्रसेनापतिर्विभुः अगच्छरो नक्तञ्चरस् दिग्मन्युः सुवर्चसः गजः दैत्यः कालो लोकदाता गुणाकरः
सिंहसार्दूलरूपश्च आर्द्रचर्माम्बरावृतः पादयोगी महानाथ सर्वकाम चतुष्पदः निशाचर प्रेतचारी भूतचारी मगेश्वरः बहुभूतो बहुधरः स्वभानोरभितो गतिः नृत्य प्रियो नित्य नर्दो नर्तक सर्वलालसः घोरो महातपासो नित्यो गिरिर्गो नभः सहस्रहस्तो विजयो व्यवसायो ह्यधन्वितः अदर्शनो दर्शमानात्मा यज्ञः कामनाशकः वर्ष दक्षयाघापहारी च सुबाहो सुसहो मध्यमस्तथा हेषो बहारी बहला बलः उदिदोर्धो जितोवरः गंभीर घोषो गंभीरो गंभीर बलवाहनः निक्रोध रूपो निक्रोधो वृक्ष कर्म स्थिति विभुः सुदीक्ष्ण दशन चैव महाकायो महाननः विश्वक्षेणो हरिर्यज्ञ संयुगाभीढवाहनः तीक्ष्णतापच्च हर्यस्व आय कर्म कालद्विदे विष्णु प्रसादितो यज्ञ समुद्रो बडबामुखः उतासन सगयश्च प्रसादात्मा उतासनः उग्र तेजा महातेजा जन्यो विजय कालविते ज्योतिषामयनम् सिद्धि सर्वविग्रह एव च सखी मुंडी जडी ज्वाली मूर्ति जो मूर्त बलिः वेगवी पवामनावीर दाली कली काल कड़क कड़ह नक्षत्र निग्रह मधे पुनर्बुद्धे लयो गर्वः प्रजापति विश्व बाहो विभाग सर्वगोमुखः मोचन सुसरनो हिरण्य कवचोपवः वेक्षो बलचारी च महिचारी तस्तदा सर्वनूर्य गृह्णाति च सर्वाधोद्यपरितः व्यालरूप गुहावासी गुहोमाली तरंगविते स्त्रिकाल कर्म सर्व बंध विमोचन है बंधन स्वसूरेन्द्राणां सुधीर सत्र निवासन है आज्ञ प्रसादो दुर्वास है सर्व साधु निषेवित है प्रस्कंदनो विभाग विभागव्यो अतुल्यो यज्ञ भागविते सर्ववास सर्वचारी दुर्वासा वासवोमर है ऐमो हेम करो यज्ञ सर्वदारी दरोतमः लोकिताक्षो महाक्षस्व विजयाक्षो विशारदः संग्रहो निग्रह कर्ता सर्प शीर निवासनः मुक्तो मुक्त्य च देह च काल काहली सर्व कामदः सर्वकाल प्रसाद च सुफलो लभ लभ रूपदृक् सर्व काम वर चैव सर्वद सर्वतोमुखः आकाश निर्विन् आकाश निर्विरूपश्च निभाति यवसगः रौद्ररूपो सुरादित्यो बहुरद्रश्म्ये सुवर्चसी वसुवेगो महावेगो नो वेगो निशाचरः सर्ववासी श्रियावासी उपदेश करोकरः मुनिरात्म निरालोकः सम्पग्नश्च सकस्तदः पक्षिश भक्षरूपश्च अदिदीप्तो विशाम्पतिः उन्मादो मदन कामो यश्च ध्ययस्वस्तो दोर्धकरो यशः वामदेवश्च वामश्च प्राग्दक्षिणश्च वामनः सिद्धयोगी महर्षिश्च सिद्धार्थ सिद्धसाधकः भिक्षुश्च भिक्षुरूपश्च विभानो मृदु मृदु गव्ययः आसेनो विषादश्च षष्ठीभागो गवाम्बधिः वज्रहस्तश्च निष्कम्बी जमो सम्भव मन एव च वृद्धा वृद्धकरस्तादो मधुर्मधुकलोचनः वाचस्तवध्यो वाजसनो
नित्यमाश्रमपूजितः नित्यमाश्रितपूजितः ब्रह्मचारी लोकचारी सर्वचारी निसारद्वीदे कविते ईशान ईश्वर कालो निशाचारी नागद्रुते निमित्तस्तो निमित्तं च नन्दी नन्दी करो हरिः नन्दीश्वर च नन्दी च नन्दनो नन्दीवर्धनः भगवधारी निहन्ता च कालो ब्रह्मा पितामहः चतुर्मुखो महालिङ्ग लिङ्ग चारुलिङ्गस्तदैव च लिङ्गाध्यक्ष सुराध्यक्षो योगाध्यक्षो युगावतः बीजाध्यक्षो बीजकर्ता अध्यात्मानुगतो बलः इति काश सकल्पश्च गौतमोऽथ निशाकरः दम्भोक्य दम्भो वै दम्भो वस्यो वसकरकलिः लोककर्ता पशुपतिः महाकर्ता जनो सतः अक्षरं परमं ब्रह्म बलवच्च चक्र एव च नीति शुद्धात्मा शुद्धो मान यो गदागदः रघुप्रसाद सुस्वप्नो दर्पणो दत्वमिन्द्रजिते वेदकारो मन्त्रकारो विद्वान् समरमर्दनः महामेघ निवासी च महाघोरो वसीकरः अग्निज्वालो महाज्वालो अधिधूम्रो कुतो हरिः कृष्ण शङ्करो निध्य वर्चस्वी धूमखेदनः नीलतदाङ्गलुब्धश्च शोभनो निरवक्तः स्वस्तिद स्वस्ति भावश्च भागी भागकरो लघुः उत्सङ्गच्च महागच्छ महागर्भपरायणः कृष्णवर्ण सुवर्ण च इन्द्रियं सर्वदेहिनां महापादो महाहस्तो महाकायो महाच्छाः महामूर्धा महामात्रो महानेत्रो निशालयः महान्तको महाकर्णो महाष्कश्च महागनुः महानासो महागम्भो महाग्रीव ग्रीव श्मशानवो बाघ महावक्षो महावक्षा महोरस्को यन्तरात्मा मृगालयः लम्बनो लम्बीदोष्टश्च महाबाह्य वयोनिधिः महादन्तो महादंष्ट्रो महाजिह्वो महामुखः महानगो महारोम महाकेशो महाजडः प्रसन्नश्च प्रसादश्च प्रत्ययो निरसादनः स्नेहनो स्नेहनश्चैव अधीतश्च महामुनिः वृक्षाकारो वृक्षकेतु प्रणलो वायुवाहनः गण्डली मेरुधामा च देवादिपतिदेव च अधर्वशीर्षसामस्य ऋक्साग त्रिसहस्रामिद विदेक्षणः यजुपादभुजो गुह्य प्रभासो जङ्गमस्तदा अमोघार्थप्रसाद च अभिगम्य सुदर्शनः उपकार प्रिय सर्व कनक काञ्चनश्चविः नाभिनन्दी करो भाव पुष्कर स्तवती स्थिरः द्वादशस्यासन छाद्यो यज्ञो यज्ञ समाहितः दत्तं कलिच कालश्च महर कालपूजितः सगनो गणगारश्च भूतवाहन आरदिः भस्म सयो भस्म गुप्ता भस्म भूत सरोगणः लोकपाल सदा लोको महात्मा सर्वपूजितः शुक्ल शुक्ल संबन्न सुशीर्बोध निषेवितः आश्रमस्थ क्रियावस्तो विश्वकर्म मतिर्वरः शिला विशाल विशाल ताम्रोष्टो यम्बूजाल सुनिश्चलः कपिल कविच शुक्ल आयुश्चैव परोपरः गन्धर्वो यदि दिस्ताक्ष्य सुविज्ञेयः सुसारदः परस्वदायुधो देवो यनोकारी सुभान्तवः तुम्बवीनो महाक्रोध ऊर्ध्वरेषा जलेशयः
उग्रो वंश करो वंशो वंशनादो ह्यनिन्दितः सर्वान्तरूपो मायापि सुहृदोऽद्य ह्यनीलोन लोनलः बंधनो बंधकर्ता च सुबंधन विमोचनः स यज्ञारी च कामारी महातंस्तो महायुधः बहुता निंदित सर्व शंकर शंकरोधनः अमरेशो महादेवो विश्वदेव सुरारिः अहिर्बुद्धियो निलाभश्च गीतानो हविस्तदा हरि अजैत पांच कभा काबाली त्रिशङ्कुरजितस्य वः धन्वन्तरी धूमकेतु स्कन्दो वैश्रवणस्तदा दाता शस्त्रश्च विष्णु च मित्रत्वष्टा ध्रुवोदरः प्रभाव सर्वगो वायुरद्यमा सविता रविः उषत्कुच विधाता च मान्दाता भूत भावनः विभूर्वर्णे विभावी च सर्व काम गुणावह पद्मनाभो महागर्भ चंद्र वक्रो निलो नलः बलवान सोपशांत पुराण पुण्य सत्सुरी गुरुकर्ता गुरुवासी गुरुभूतो गुणौ सदः सर्वाशयो गर्भसारी सर्वेषां प्राणिनां पतिः देवदेव सुखासद्ध सदस सर्वरत्नविदे कैलास गिरिवासी च किमवङ्गिरि संशयः कूलहाद्यकूलकर्ता बहुविद्यो बहुप्रदः निजो वर्धकी वृक्षो बहुल्लचन्दनच्छदः कारकी ग्रीवो महाजन सत्तो कलोलश्च महोषधः सिद्धार्थकारी सिद्धार्थ छन्दो व्याकरणोत्तरः सिंहनाद सिंहदंश सिंहः सिंहवाहनः प्रभावात्मा जगत्कालः लोककितस्वरुः कारङ्गो वच वन नवचक्रान्ध केतुमाल्हे सभावनः भूधालयो भूतपदे अहोरात्रमनिन्दितः वाहिता सर्वभूतानां निलय च विभूर्भवः अमोघ संयतो यस्वो भोजन प्राणधारणः कृधिमान् मतिमान् दक्ष सत्कृत च युगाधिपः गोपालिर्गोपधीर्ग्रामो गोचर्मवसनो हरिः हिरण्यबाहुश्च तथा गुहाबालः प्रवेशिनाम् प्रकृष्टानि महाकर्णो जितकामो जितेन्द्रियः गान्धारश्च सुवासश्च तव शब्दो रतिर्नरः महागीतो महानृत्यो हेप्सरो गण सेवितः महाकेतुर्महाधातुर्नैकसानो सरशलः आवेद नीय आदेश सर्वगन्ध सुखावहः दौरन तारणो वाथ परिगी परिपदि केचरः संयोगी वर्धनो वृद्धो अधिवृद्धो गुणाधिकः नित्य आत्म सहाय च देवासुर पदिपदिः युक्त च युक्त बाहु च देवो विदितिवि सुपर्णवः आषाढ़ सुषाढ़ ध्रुवोद हरिनो हरिः वपुरा वर्धमानेभ्यो वसुश्रेष्ठो महापतः शिरोहारी विमर्श सर्वलक्षण लक्षितः अक्षर हृदयोगी च सर्वयोगी महाबलः समाम्नायो समानाय तीर्थदेवो महारथः निर्जीवो जीवनो मंत्र सुभाक्षो बहुकर्कशः रत्न प्रबुदो रत्नांगो महान वने पानविदे रत्नांगो मूल विशालोक्य मृदो व्यक्ता व्यक्त तपो निधिः आरोहणोदि रोधश्च शीलधारी महायशाः प्रेणाकल्पो महाकल्पो योगो युगकरो हरिः युगरूपो महारूपो योग योग करो रूपो महारूपो महानाद हनोवदः न्याय ने वप
पपन पाद पंडितोऽज्ञ जलोपमः बहुमालो महामालः शशिहर सुलोचनः विस्तारो लवन कूपयुग सबलोदयः त्रिलोचनो विषन्नाङ्गो मणिविद्धो जटाधरः बिन्दु विसर्ग समुख सर सर्वायुध सगः वेदन सगा सुगाजात सुगंधारो महाधनुः दन्तपाली च बहवा नुद्धान सर्व कर्मणाम् अध्यानो बहुलो वायो सकल सर्वलोचनः तलस्थाल करस्थादि पूर्व संहन नो महान चन्द्रं शत्रो विद्यादो लोक सर्वाश्रय प्रमः मुंडो विरूपो विकृतो दंडी कुंडी विकुर्वणः हर्यक्ष वज्री सदजिह्व सहस्रपाद सहस्रमुद्रा देवेन्द्र सर्वदेव मयो गुरुः सहस्रबाहो सर्वांग शरण्य सर्वलोककृते पवित्रं त्रिगुन्मन्त्र कनिष्ठ कृष्ण पिङ्गलः ब्रह्मदण्ड विनिर्माता तदग्नि वास शक्तिमान् पद्मगर्भो महागर्भो ब्रह्मगर्भो जलोद्भवः तमस्ति ब्रह्मी ब्राह्मणो गतिः अनन्तरूपो नैधात्मा दिग्म तेज स्वयंभुवः पूर्वकात्मा पशुपते वादरब्द मनोजवः चन्दने पद्मनालाग्र सुरभ्युत्तर नो नरः कन्निकार महाश्रद्धी नीलमौलि पिनाककृते मापदेर्भागन्तो जाह्नवी माधवः वरो वराहो वरदो वरेण्य सुमहास्मरः महाप्रसादो दमनः सद सत्रः स्वेद पिङ्गलः भीतात्मा परमात्मा च प्रयदात्मा प्रधानदृते प्रीत आत्मा सर्व पार्श्व मुखस्थो धर्म साधारणो वरः चराचरात्मा सूक्ष्मात्मा अमृतो गोवृषेश्वरः साध्य वसुरादित्यो विभस्वान् सविधामृतः व्यास शब्द सुसंक्षेपो विस्तर पर्ययो नरः ऋतु संवत्सरो मास पक्ष संख्या समापनः कलाकाष्ठा लभा मात्रा मुहूर्ताः शभाषणाः विश्वक्षेत्रं प्रजाबीजं लिङ्गमाद्यस्थो निर्गमः सदसद्व्यक्तमव्यक्तं पिता माता पितामहः स्वर्गद्वारं प्रजाद्वारं मोक्षद्वारं त्रिविष्टभं निर्वाणं मुखलाध नश्चैव ब्रह्मलोकं परागतिः देवासुर विनिर्माता देवासुर परायणः देवासुर गुरुर्देवो देवासुर नमस्कृतः देवासुर महामात्रो देवासुर गणाश्रयः देवासुर गणाध्यक्षो देवासुर गणाग्रणीः देवादिदेवो देवर्षि देवासुर वरप्रदः त्वं देवाति देवासुरेश्वरो विश्वो देवासुर महेश्वरः सर्वदेव मयोचिन्त्यो देवतात्मात्मसम्भवः उद्वित्रे विप्रमोदैत्यो विरजो नीरजोपमः ईत्यो हस्तीश्वरो व्याघ्रो देव सिंहो नरर्षभः विभूदोग्रवर सूक्ष्म सर्वदेव स्तपोमयः सुयुक्त शोभनो वज्री प्रासानां प्रभवो व्ययः सुहकान्तो निज सर्ग पवित्रं सर्वभावनः शृङ्गी शृङ्गप्रियो बभ्रो राजराजो निरामयः अभिराम सुध सुरगणो विराम सर्वसाधनः नडाक्षो विश्वदेवो हरिणो ब्रह्मवर्चसः स्थावरानापदिच्छैव नियमेन्द्रियवर्धनः सिद्धार्थ सिद्धभूतात्मो चिन्त्य सत्यवृतश्रुतिः प्रधादिप परं ब्रह्म
भक्तानां परमागतिः भक्तानुग्रह कारकः विमुक्तो मुक्ततेजाश्च श्रीमान् श्रीवर्धनो जगते उत्तरपीठिका बलश्रुतिः यदा प्रधानं भगवान् निधिभक्त्या मया यं न ब्रह्मा दयोसेव विदु तत्त्वेन वर्णर्षयः तोधव्य यच्छं पन्त्यं च तस्थोष्यति जगत्पतिं भक्त्याद्वेवं पुरस्कृत्य मया यज्ञपतिर्विभुः तथोऽप्यनुज्ञां सम्प्राप्य सुतो मतिमधामरः शिव शिवमेभिः स्तुवन् देवं नामभिः पुष्टिवर्धनैः नित्ययुक्तसुसिद्धस्य प्राप्नोत्यात्मानमात्मना एतद्धि परमं ब्रह्म परं तत्त्वमादि गच्छति ऋषय चैव देवाच सुवन्येतेन तत्परं पूयमानो महादेवस्तुष्यते नियदात्मभिः भक्तानो गम्भी भगवान् आत्मसंस्थाकरो विभुः तदैव च मनुष्येषु ये मनुष्या प्रधानतः आस्तिका श्रद्धाना च रघुभिर्जन्माभिस्तुवैः प्रत्याह्यनन्त्यमीशानं परं देवं सनातनं कर्मणा मनसा वाचा भावेनामिध तेजसः शयानाञ्चग्रमाणाश्च प्रजन्नुभविषं सदा उन्मिषन् निमिषन् चैव चिन्तयन्त पुनः पुनः स्रुवन्त श्राययन्तश्च कथयन्तश्च देववदे सुभन्त स्तूयमाना च तुष्यन्ति च रमन्ति च जन्मकोटिसहस्रेषु नाना संसारयोनिषु जन्मो विगतमापस्य भवे भक्ति प्रजायते उन्मन्ना च भवे भक्ति अरण्या सर्वभावतः भाविन कारणे चास्य सर्वयुक्तस्य सर्वदा एतद्देवेषु दुष्प्रापं मनुष्येषु न लभ्यते निर्विघ्ना निश्चला रुद्रे भक्तिरव्यभिचारिणे तस्यैव च साधेन भक्तिरुत्पद्यते नृणाम् येन यान्ति परां सिद्धिं तद्भावगतचेतसः ये सर्वभावानुगता प्रदद्यन्ते महेश्वरं प्रबन्ध वत्सलो देव संसारादां समुद्धरेत् एवमन्ये विकुर्वन्ति देवा संसारमोचनं मनुष्याणां हृदये देवं नान्यासक्ति तपोबलम् इति तेनेन्द्रकल्पेन भगवान् सदसत्पदिः कृत्तिवासा सुदकृत्न दण्डिना शुभबुद्धाः तवमेतं भगवतो ब्रह्मा स्वयमधारयते गीयते च स बुध्येत ब्रह्मा सङ्गर सन्निधौ वैदिकं पुण्यं पवित्रं च सर्वदा पावनासनं योगदं मोक्षदं चैव स्वर्गदं दोषदं तथा एवमेतत् पठन्ते एकभक्त्यातो शङ्करं यागति साङ्ख्ययोगानां सृजन्त्येतां गतिं तदा तवमेतं प्रयत्नेन सदा रुद्रस्य सन्निधौ अब्धमेकं चरेद्भक्त्या प्राप्नुयादीप्सितं बलम् एतदगस्त्यं परमं ब्रह्मणो हृदि संस्थितं ब्रह्मा प्रोवाच शक्राय शक्र प्रोवाच मृत्यवे मृत्यु प्रोवाच रुद्रेभ्य सन्ति भागवते महता तपसा प्राप्तस्तन्निना ब्रह्म सत्मनि तन्नि प्रोवाच शुक्राय गौतमाय च भार्गवः वैवस्वदाय मनवे गौतम प्राह माधव नारायणाय साध्याय समाधिष्ठाय धीमते यमाय प्राह भगवान् साध्यो नारायणोच्युतः नाचिकेताय भगवान् आह वैवस्वतो यमः मार्कण्डेयाय वार्ष्णेय नाचिकेतोऽभ्यभाषत मार्कण्डेयान् मया प्राप्तो नियमेन जनार्दनः
तवाभ्यः ममीन्द्रघ्न स्तवं दव्यां विश्रुतं मे स्वर्ग्यमारोग्यमायुष्यं धन्यं देवेन संस्मितं मे आस्य विघ्नं स्वीकुर्वन्ति दानवा रक्ष राक्षसाः सा च जादूधानावा गुह्याः गुह्यः सुभगा अपि यः पडे सुधीपार्थ ब्रह्मचारी जितेन्द्रियः भूत्वा अभग्नयो गोवर्षं तु सोऽस्वमेधबलं लभे इति श्रीमहाभारते अनुशासन पर्वणि महादेव सहस्रनाम स्तोत्रम् काम शब्द स्तोध्यायः सप्तदशोऽध्यायः शिवाय नमः। ओम शिवाय नमः।